आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सखी दबोर के सज के बोलावेला बा भेजेला भोर के ए सखी का कही हो ओढ़नी बिछावेला सखी दबोर के सज के बोलावेला बा भेजेला भोर के गजब सखी करेला खेला गजब सखी करेला खेला ला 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 यारवा डोंगर पर सुता के लेला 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 ए सखी सुता के लेला सुता के लेला डीजे प्रभु यारवा डोंगर पर सुता के लेला यारवा डोंगर पर सुता के सखी माटी झीटी लागे ना देह में साफ रखे सालावा रहो उलट पुलट के का जाने के तना करेला सखी प्यार हो सखी माटी झीटी लागे ना देह में साफ रखे सालावा रहो उलट पुलट के का जाने सखी करेला के तना प्यार हो चेका सिरा ने धरेला ढेला चेका सिरा ने धरेला ढेला ला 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 यारवा डोंगर पर सुता के लेला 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 सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। सुता के लेला डीजे प्रभु यारवा डोंगर पर सुता के लेला यारवा डोंगर पर सुता के लेला देवेंद्र दी मागे सखी बाटे बहरी चालू रे राहुल राजधानी यारवा मांगता ते कालू रे देवेंद्र दी मागे सखी बाटे बहरी चालू रे राहुल राजधानी यारवा मांगता ते कालू रे होके दर्द दर्द की न भेला होके दर्द दर्द की न भेला ला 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 यारवा डोंगर पर सुता के लेला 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 एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।